आप नू किस तरह बाज रहे हो? और वो भी उरे, के बात है, सब ठीक तो है? हाँ, सब ठीक है जी, मन्ने जाण दो। सुनो, इसी कोई बात ना है, जो बात हो बता दो। कह दिया ना, कुछ बात ना है, मन्ने जाण दो आप आगे। बात तो है जी, इसी जगह पे कौन आया करे जी? आड़े तो निरे भेड़ बकरी चराणिये हांडे हैं, उरे तो कोई घर भी कोनी। यो कौन सा गांव है? मतलब आप इस गाम के भी कोनी? ना, मैं तो वो उड़े खेतां में परां, कौन सा गांव है वो? परां तो जी धनाना है, ताल्लू है, जताई है, मुंडाल, बास, करेला। बेरा कोनी जी, गांव था वो, उड़े तै आई हूँ। उन बातां ने छोड़ो जी, अब नू तो बताओ, बात के हो रही है? वो बचपन में ही माँ बाप छोड़ के चले गए थे और ताऊ चाचा ने मेरी शादी कर दी। शादी भी इसे घर में कर दी, इसे आदमी तै कर दी जिसमें 70 ऐब, और पहलड़ी पत्नी भी उसने मार रखी थी। मेरी पूरी जिंदगी का सवाल था, ज्यां तै मैं तो अपनी जान बचा के भाज के आई हूँ। तो इब आप अपने घरां जाओगे जी? ना ना, ताऊ चाचे होते तो ऐसा काम नहीं करते। वे तो मेरे कदे होए कोनी। मैंने तो बस सुनी थी कि काका ताऊ कौन किसका होवे है। आज उनने वो काम करके दिखा दिया। देखूंगी कोई ठिकाना मिल जाएगा। ठिकाना ढूंढण तै पहले थाना में रिपोर्ट कटा दो। ना ना, थाने में नहीं। देखो जी, मेरा कोई नहीं है, मन्ने बेरा है, मेरा काका अर मेरे ताऊ मन्ने धमका के उल्टा उड़े भेज देंगे। मैं ना जाऊँ, मन्ने जाण दो। चलो जी। कोई ना, बात तो सुनो, मेरा घर पास में ही है और सारा परिवार है मेरा। आप उड़े चालो, आराम करो थोड़ी देर, दिमाग शांत हो जाएगा ना, उसके बाद में सोचांगे के करना है। आप किसे तै नू मत बताइयो कि मैं आई हूँ। कोई बात कोनी, किसे ने कुछ ना बेरा लागे। आ जाओ। घर वालां ने दिक्कत। आ जाओ, सारे समझदार हैं म्हारे। नए साल पे सारे खाटू श्याम जा रहे हैं, कद लेके चलोगे आपां ने? चाल, मन्ने कद नाटी से, दो चार दिन हांड आवांगे, कई दिन हो लिए भी दर्शन। बाबू। हाँ बेटा, या छोरी कौन है? नू तो कोनी बेरा बाबू कौन है, फेर अपनी फिरनी कानी भाजी जा थी, मैं घर ने ले आया। तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा छोरे? के राह चलती ने तू घर ने ठा ल्यागा, जानता ना पिछाणता ना। तो माँ, पहले बूझ तो ले के बात हो रही है इस गेल्या। बूझ जाता जी, तन्ने करनी चाहिए थी ना घर ल्याण ते पहले। कोई देखेगा, के कहेगा? डट जाएगी जब, कम से कम हालात में देख ले किस में है या। कोई बात ना माँ जी, मैं चली जाऊंगी। ना जी, इसी कोई बात कोनी। इब तू नू बता माँ, बीच रोड में मैं इससे के बूझूंगा, बताइए, इसकी हालत दिखे है? हाँ बेटा, म्हारे तो बता के बात होगी। बाबू, इसके घरक्यां ने इसकी जबरदस्ती शादी कर दी। माँ बाप पहले ही मर रहे थे, चाचे ताऊ थमने बेरा है किसके हो हैं। अर जिसके गेल्या करी, उसने अपनी बहू पहले ही मार रखी थी। अच्छा, इसने तेरे ते अपनी कहानी सुनाई, तेरा दिल पिघल गया सुन के, और तू इसने घर ने लिया। तन्ने एक बार भी नहीं सोची, तन्ने जो करया है उसका के अंजाम हो सके है? के बेरा हकीकत में के करके आई हो, और तेरे आगे के बताइए, हैं? तेरा दिमाग ठीक से के? दिमाग तो मेरा ठीक से, थारा दोनों बहू बेटा खराब हो रहा है। सुनी कोनी थी के पासली गली में के हुई थी? छोरी फेरा आले दिन अपने उस बॉयफ्रेंड गेले भाज गई और उन्हें राखण तै नाट गई तो कुएं में डाक मार गई। तेरा वाए बात बन रही हो? फेर के मैं जा करके आ री होती, न्यू भाजती थोड़ी हांडती या। अरे मुसीबत में से या, अरे हमने काम आना चाहिए इसके। आजकल किसी का भरोसा ना है, ठीक? कुछ ना, दो चार दिन रह लेगी, कोई दिक्कत ना है मन्ने। या तो रह लेगी, और इसकी बहू ने क्या जवाब दोगे? मेरे ते जवाब देने की कोई जरूरत ना है, चाहे परमानेंट राख लियो इसने, मेरे किमे फर्क ना पड़ता। अर भी इन दोनों की जोड़ी बढ़िया लागे है। माँ, भीतर ले जा इसने। के बेरा किमे खा पी भी रख्या है कि नहीं? ले जा। हाँ बेटा, पुलिस रिपोर्ट तो करवानी ही पड़ेगी। करवा देंगे बाबू, आई ने तो 5 मिनट भी ना हुई हैं। और वो रह लेगी कितने दिन, कोई दिक्कत ना हमने। तो एक बार सरपंच से बात कर लियो। ठीक से, वो कहूँगा मैं। उसके कानां में काढ़नी जरूरी है, अरे कल ने कोई पंचायत आवै, बिना बताए। अपने वाली तो कराएंगे बेटा। आप आड़े क्यां ते खड़े हो? चलो, रोटी खा लो। कोई नहीं, जाऊँ, मैं खा लूँगा, चलो। बाद में तो खा लोगे जी, मन्ने किमें परेशान ही लागो हो आप। आपने मेरे आने तै कोई दिक्कत हुई है के? आप बता सको, मैं चली जाऊंगी। ना जी, ऐसी कोई बात कोनी। बात तो क्यों ना है जी, देखो मैं भी एक इंसान हूँ, तो इतना तो मैं समझ सकूँ हूँ, कुछ ना कुछ तो बात जरूर है। बाकी देखो मेरा हक तो बनता नहीं बूझण का, फिर भी कुछ बूझ सकूँ मैं आप तै? हाँ जी, बोलो। देखो जी, आपने मेरे ती इतना सहारा दिया, मैं आपकी बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, लेकिन ये जो आपकी पत्नी है, या न्यू क्यां तै बात करे थी और आप अलग अलग क्यों रहो हो? ऐसी कोई बात कोनी। देखो जी, आप बताना ना चाहते तो वा तो अलग बात है, ना तो बात तो कुछ ना कुछ है ही। एक अपना होने के नाते बता दो। कुछ बात इसी हो जा मंजू, लोग पूछे तो हैं रो कै, अर उड़ावें फिर हंस कै। ज्यांतै किसे तै कुछ बताण का जी ए ना करे। जिस गेला खुद पे बीत रही हो ना जी, वो किसे के जज्बातां गेल ना खेल्या करें। आप बताओ तो सही, के बेरा कुछ रास्ता ही लिकड़्या हुआ है। मेरा अर इसका एक साल पहले ब्याह होया था। के बात है? ना तो अपने कमरे में बैठी जाके, अर फिर इतनी जल्दी ड्रेस चेंज कर ली? वो परेशान हो गई थी मैं उसमें, ज्यांतै बदल ली मैंने। फिर कमरे में तो रुक जांदी। वो दम घुटा था मेरा उड़ै, ज्यांतै उरै आ गई। चल कोई बात कोनी, मेरे ती बता देंदी, यो भी ले अपना ही कमरा है। चल कोई बात कोनी, मन्नै ऐसा क्यों लगे है, कोई बात है तू मेरे तै बता नहीं रही। ना। देख। इसी तो कोई बात कोनी। हाँ, तो किमे बात है तो बेशक बता सके है। कहण लाग रही मैं, कोई बात कोनी, बस थोड़ा मन ही ना लाग रहा मेरा। बात क्यां तै कोनी? ब्याह तै पहलड़ी रात में तू काला सूट पहरे बैठी, हाथ पकड़ूं तो हाथ खींचण लाग रही, और इस तै फालतू के बात होंगी? जी न्यू एकदम किसे भी रिश्ता नै अपनाना बहुत मुश्किल हो है। किसे भी रिश्ते में ना आंदा मैं, शादी कर राखी मैंने। तेरी रूह ताईं पे मेरा हक है, सात जन्मां के वादे कर राखे हैं। अर यो हाथ मेरा हाथ में दिया था तेरे घरक्यां ने। समझ में ना आंदी तेरे, जब मैं नाटगी, मत पकड़ मेरा हाथ। तेरे तै प्यार ना करदी मैं, किसी और तै करूँ हूँ। किसी और तै करै तो फिर मेरी जिंदगी में क्यों आई थी? नाटी क्यां तै कोनी अपने ब्याह खातर? मजबूरी थी मेरी, वो तो उसके हालात ठीक कोनी थे, अपना कोन सका था वो मन्नै, ज्यांतै मेरे घरक्यां ने तेरे गैल ब्याह कर दिया ना, मैं तो किसे गैल भी ब्याह करके राजी कोनी थी उसके सिवा। तो या बात मेरे तै तो बता सके थी। इस बात का सिर्फ मन्नै बेरा है, अर के तू वो दूसरा इंसान है जिसनै आज इस बात का बेरा लग गया है। तो या बात आज ताईं ए छुप रही थी लोगां तै, अर इब या अपणा दोनों के बीच में कोनी रह। माए! ना, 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 तन्नै मेरे तै बताई थी, तेरी माँ कै दो बार अटैक आ लिया, तीसरी बार में कोई बचा ना करे। इब तू देख ले, तेरी माँ बचाणी है अक या बात बताणी है। मैं तो न्यू सोचूं थी दुनिया में मैं ही दुखी हूँ, पर आपकी सुणे पाछे तो जमा पैरां तले तै जमीन लिकड़ गई। पर भगवान पर भरोसा रखो, भगवान के घरां देर है, अंधेर नहीं, एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा। चलो, इब रोटी खा लो। कोई ना, आऊँ मैं, डाल देता हूँ। हाँ, आ जाओ। मधु, साची पूछे ना, इब तो बच्चां ने पढ़ाण का ही मन ना करदा मेरा। अर जिस टाइम तू पढ़्या करदी ना, कितना खुश होके पढ़ा करता मैं। तू इन बातां ने छोड़, तू न्यू बता घरक्यां ती कद सी बात करेगा? तो मैं कोशिश करण लाग रहा हूँ, पूरी कोशिश है मेरी। कोशिश तै काम कोन चाले, आड़े मैं दुखी हो रही हूँ। दुखी क्यों हो रही है तू? तन्ने सारी खोल बांध कर तो राखी है, तन्ने बता राखी है, तन्ने तो मेरे धोरे आणा है। हाँ, तो खोल बांध तो कर राखी है, पर घुटन में मेरे पे कोन रहा जांदा। ना, ना। जब भी मैं उसकी शक्ल देखूं ना, मेरे इतना भुंडा छो उठ जा है। मेरी बात सुन, तन्ने दबण की कोई जरूरत ना है। अपनी मर्जी तै रहा कर पूरा टोरा में, समझ में आई बात है? मेरी बात सुन ले कान खोल के, यो आखिरी महीना तेरे धोरे, इसमें मना लिए सबने, नहीं फिर मैं सब क्याहें नै छोड़ छाड़ के आ जांगी, फिर नू ना कहिए या के बणी। हाँ, तो मैं मना लूँगा, इब कह दी तेरे ती, अब महीना तो पूरा लागण भी कोन दूँ, टेंशन ना ले तू किसे बात की। ठीक है तो। ठीक है, फोन करती रहा कर। ठीक है। हमने नहीं बेरा था म्हारे गैल नू बण जाएगी। अपने हाथां तै अपनी छोरी किस्मत खराब करी है हमने। इसे मारे बड़े स्याणे नू कह गए हैं कि रिश्ता करण तै पहले आच्छी तरह छानबीन कर लेणी चाहिए। तावळ तावळ में नाश ए होया करे। माँ, क्यां खातर कहण लाग रही है बाबू ने? कोई भी बाप है ना, अपनी बेटी खातर गलत घर बार देख के राजी कोना। या तो सारी किस्मत की बात हो जा है। उसमें कती भी सुधार ना आ सकता। रोज उसने नुए दारू पीणी अर नुए घर नै रोला राखणा। मैं तै नू कहूँ, छोरी नै दवा के तलाक अर इसका रिश्ता और किते कर द्यां हां। बूढ़े बूढ़े आंखें लगे, कह दो तलाक दे दो। तो और के करां, दुखी भी तै ना देखी जाती। दूसरे दिन का सांग हो रहा है उसका तो यो। कहण में छोटी सी बात लागे, तलाक दे दिया। दूज बर का ठप्पा कोड बड़ा हो, तन्नै बेरा भी सै के? बाबू, मेरी और मेरे भाई की किस्मत तो भगवान ने ऊपर ते एक सी लिख के भेज राखी है। बेरा ए ना भाई, यो दुख मेरे बाळकां के नसीब में क्यों लिख राख्या सै। अर देख, या छोरी, इसकी किस्मत भी तो कितनी माड़ी सै। के के बण गई इस गेल है। माँ बाप रहे कोन्या, चाचे ताऊआं ने बाहर काढ दी, हांडै बेचारी भटकती। अर देखे ना सोनू के बाबू, कोई चूक कोना छोरी में। सुथरी है, भूरी है, लांबी पतली है, मुंह में जबान नहीं है, कितनी संस्कारवान, सारे काम जाणे घर के। जे इसी सी बहू मेरे सोनू कै आ जाए ना, भगवान कसम, बुढ़ापा सुधर जाएगा। इब आगी ना छोरी आली ये बात, अपनी किस्मत खराब सै। बाबू, माँ, तम इस रात तो इस घर में गलत ही रहे हो। किमे तो भाभी की अर सोनू की पहला ही कोना बनती। किमे या सारा घर का काम कर दे है, तम इसकी बड़ाई कर दो हो, वा और रूस के बैठ जावे है। तम नू करो, उसके घर क्यां ने बुला के बात कर लो, और इसने इनके घर ने घाल दो। तू के सोचे है, मन्ने बात ना करी? सारे घर के इकट्ठे कर दिए थे कुणबे के भी, पर अगली मानती तो कोन्या किसे की भी, दाब में कोन्या। सिर ना आवे है। फिर तो बाबू, यो इलाज है, जो कुछ जुकर चाल रहा है ना, उसने नुए चालण दो। और बाकी माँ, इसका तो किमे राह घाट देख लो, इसके घर क्यां ने बुला के इसने घाल दो अपने घर में। बेबे, टाइम काट रहे हैं। भाभी। हाँ। तबीयत खराब हो रही है के? ना, सौक में पड़ी हूँ खटोली में। ना, मैं तो नू बूझूं थी, दवाई ला दूँ? ना, मैं आप ले लूँ दवाई, मेरी चिंता करने की जरूरत ना है। भाभी, चिंता क्यों ना करां? तू के इस घर की सदस्य कोनी? अर तेरी उठण की तो हिम्मत भी कोनी। नू कहे दवाई आप ले लूंगी, मैं ल्या दूंगी। मन्ने बता दे के हो रहा है। हाँ, थम तो चाहो ए नू हो, मैं मर जाऊं, हैं? खाट में तै उठूं ए ना। भाभी, हम नू क्यों चाहवांगे? हम तो नू चाहवां हां कि तू ठीक हो जा और ठीक ठाक रहे। डट जा, यो दिखावा करण की मेरे आगे जरूरत ना है, समझ गई? सारा बेरा मन्ने, थारे मन में मेरे खातर के है अर के नहीं। देख भाभी, तू है ना मेरे भाई कै ब्याही आ रही है, और मैं ऐसा क्यों चाहूंगी? उसकी घरआली है तू, और मैं तो नू और चाहूँ कि भगवान थारी जोड़ी सदा बनाए रखे। डट जा, इतने लेक्चर ना दे मेरे ती। पहले या संग कोन्या, ऊपर ते तर तर बोलण लाग रही है। सर पाट गया मेरा तो जमा, खुलेगा जणू तो आज ए यो। मैं सिर के दर्द की दवाई ल्या दूँ। जहर की ल्या दे, मर जाऊंगी मैं, कटेगा कलेश। ना भाभी, नू मत बोले। तो फिर क्यां तै मेरे सर पै आके बैठ गई? जब बेरा मैं थारी शक्ल देख कर राजी कोन्या, फिर भी आगा गांडी जागी। ठीक सै, तू आराम कर ले और दवाई ले लिए, मैं चली जाऊंगी। दवाई ले लिए, चली जाऊंगी। आया मत कर मेरे आगे, जितना कहा जा उतना कर दिया करो बस। ठीक सै, कोई काम हो तो बता दिए। मैं तो आपे कर लूंगी किमे काम होगा तो। मैं ना दुखी करूं किसे ने, जिस तरह मैं कर राखी हूं थमने। चमचड़ी सी, ले जब मुंह ठा के लेगी। जमा ए शर्म कोन्या, ले ना संगत आराम करण दो स्यात घड़ी, मसां सी आंख लागी थी मेरी तो। इब नींद आवै भी कोन्या उल्टी। पूछ लियो। ना। बाबू ने खा ली रोटी? हाँ, बाबू ने खा ली थी रोटी। सब तै पहले बाबू ती ए दी थी। अर तन्ने? मन्ने भी खा ली थी। खड़ी क्यों? बैठ जा। एक बात तो है, तू आई चाहे किन्ने हालातां में हो, पर मेरे घर ना आके तन्ने मेरे घर के हालात सुधार दिए। मेरे माँ अर बाबू मन्ने कदे इतने खुश नहीं देखे जितने तेरे गेल्या देखे हैं। या खुशी देणी तो उसने चाहिए थी, पर शायद मेरी जिंदगी में और कुछ लिख रहा है। एक बात कहूँगा, तू चाहे कुछ कर अर किसे ढाल कर, पर इस घर तै मत जाइए। जब तू चली गई ना, तो तेरे गेल्या गेल्या इस घर की रौनक चली जागी। तो मैं रहूँ भी तो किस रिश्ते तै रहूँ? आपका तो इतना ही सहारा बहुत है कि मेरे ती आसरा दिया। या कौन सी बात कह है? तन्ने कोई परेशानी है इस घर में? परेशानी की तो कोई बात ही कोन्या। बचपन में तो माँ बाप का प्यार देख्या कोनी था, बाकी आड़ै आके नै माँ बाबू की तो याद आई ही कोन्या कती भी। ना तो मैं तो 24 घंटे रोए जाऊँ थी, क्यों छोड़ गए मन्ने इस दुनिया में, मन्ने भी अपनी गेल्या क्यों ना लेके गए। या चीज तेरे गेल्या कोनी हो रही, सबके गेल्या हो रही है। मेरे घरक्यां ने भी तेरे में सब कुछ दिखा है। आदमी का चेहरा बता दे है अक वो किस ढाल तै चल रहा है। तू आई थी जद उनकी हालत देखी होगी, अर इब देख। अर रिश्ता का तो बेरा कोनी, तेरा अर मेरा के है, पर हाँ, इतना हक तेरा जरूर है अक तू इस घर नै अपना मान सके है अर इस घर के हर इंसान नै। मधु, मधु। के हो गया माँ? वो ही तो मैं पूछूं कि के हो रहा है? इसी कती देही छोड़ रही के? छोटा मोटा भी ना डिगा सकती घर का। तो काम करण वाली ल्या राखी नौकरानी। पहले तो बोलण का लखण ले, नौकरानी कोनी वा, ठीक है? उसकी भलमानसत है वा कि वो सारा घर का काम आगे करण लाग रही। इसका मतलब यो कोनी कती नौकरां की तरियां रखण लाग जा तू उसने। तो तू के चाहवै माँ, उसकै आगे मैं काम करूं, मैं नौकरानी बनूं उसकी? अर इस घर में रहण की जगह दे राखी उसती, तो काम तो उसने करणा ही पड़ेगा। मधु, ना तो तू या घर पीछे तै लेके आ रही, अर ना तेरे पीर तै कमाई आती। तो कमाई मेरा लोग तो करे है। सिर्फ नाम धरण तै लोग कोनी जांदा कोई, आगी समझ में? एक पति पत्नी का कोई रिश्ता भी होवै, आपस में कुछ फर्ज भी होवै, जो तू पूरे कोनी करण लाग रही, तेरी जगह वा पूरे करण लाग रही है। तो के चाहवै तू इब? थारी मनसा पूरी कोनी होण दूं मैं। ये के बोलण लाग रही है? कम तै कम उम्र का तो लिहाज कर ले। चुप हो जा, चोंच बंद कर ले, तेरे तै बात ना करदी मैं, समझ गई? हाँ, तो फिर औकात में रह अपनी में। मैं तो अपनी औकात में हूँ और अच्छी ढाला जाणू हूँ, मन्ने के बोलना चाहिए और के नहीं। लेकिन माँ, तेरे आगे कुकर बोले है मेरे तै? तो गलत के कहण लाग रही है, सही कहण लाग रही है। अच्छा, ये भी अच्छी लागण लागी के तन्ने? इसमें अच्छी लागण की कौन सी बात है? जौन सी बात होगी वो तो कही जागी। तो तेरा किम्मे हक ना बनता आड़े बोलण का। टूक मिला ना खाण ने, आराम तै खा ले, घणी तीन पांच करण की जरूरत ना है। वो तो मैं खा लूंगी, मन्ने बेरा अच्छी ढाला, पर थोड़ा शर्म कर ले। ये एक बहू के ये काम होया करें के? शर्म आनी चाहिए तन्ने, है क्यों? मधु! तो या सिखाओगी मन्ने शर्म करनी के करनी है? आज तो या गलती कर दी है, अगर मेरा हाथ लगा दिया नहीं, बीच तै पाड़ दूंगी। मैं बीच में भूल जाऊंगी मैं, ठीक सै? बकवास करने की जरूरत नहीं है। मारूंगी। हाँ, मार तू। हाँ। लगा हाथ। कदे स्याणी बन रही हो। हाँ, स्याणी बन रही हो। तेरे बरगी बहुत देखूं मैं। तेरे बरगी बहुत देखूं मैं। तू तो देखा ही है, तेरा तो काम ही यो है। बकवास कर रही आड़े, चुप करा ले माँ। नहीं बता दी तेरे ती भी। माँ ती कहने की कोई जरूरत नहीं है तन्ने, ठीक सै ना? कोई बात ना। मैं हूँ इनकै आगे। हाँ, ये मन्ने फोन कर। इन तक पहले मेरे ती, तू जिस धोरै फोन करदी हो ना, उस धोरै कर ले। तन्ने भी देखांगे, तेरे फोन करणियां ने भी देखांगे। हाँ, तो कोई नहीं भाई। ये आंगली करण है ना, सिखा देंगे अच्छी ढाला। अरे माँ, तू क्यों सुण्या करे इसकी? के करूं बेटी, मजबूरी है मेरी। ये भी के मजबूरी होगी माँ? मजबूरी या है। एक बहू के ये काम होया करें के? किसे दिन खातर एक छोरा ने माँ बाप ब्याहवै हैं कि उसकी बहू आके ने और यो हाल करे माँ बाप का। मजबूरी तो या है कि मन्ने मेरे बेटे के लिए गेड़े दे रखे इसते। ना माँ, बस बहुत हो लिया। देख, मेरे होंदे, मेरे पे ना देखे जाते नू। चलो। गलती तो सारी थारी है। थमने नू बेरा, मेरी भाण आड़े ब्याह गी है, तो इसका के मतलब बना रहा है? बेटा, जो तुम सोचण लाग रहे हो, इसा कुछ कोन्या। हमने बेरा इसा किमे भी कोन्या, किमे न किमे इसमें खोट सै। अरे सोच होगी बाबू, शायद तो बोलेंगे। अच्छा, तेरी सोच बढ़िया है, या क्यों ले रखी है? अरे मजबूरी ले रखी है। फिर क्यों है जब बुझा? हाँ? बता रे, क्या दिक्कत है? ऐठूं क्यों ना? सही बोलूं मैं, मेरी भाण ब्याह रखी है। बेटा, थोड़ा आराम तै, नू गुस्से में उल्टा सुल्टा ना बोल्या करे। कहण तो लाग रहा, कर दूंगा समाधान। बेचारी दुखिया सै या, नू धक्के ना मारया करते। तो संसार में दुखिया तो घणे सै, आश्रम खोल लो, मैं भी छोड़ देंगी दो चारां ने। Our new बताओ, म्हारी छोरी इस घर में ब्याह रखी है, इसकी दुख तकलीफ तो थाने जमा भी ना दिखदी। राह चालदे बड़े अच्छे लागे सै। चौधरण, थारी छोरी का ना कोई जोखम ना सै, बस थोड़े दिन की बात सै। पुलिस में एफआईआर करवा रखी है, जुकर इसके रहण का इंतजाम हो जाएगा ना, या चली जावेगी। या तो पहले भी जाणा चाहवै थी, फिर राम ने पिछाण के हमने ही रोक ली थी। हाँ, हाँ, क्यों भेजोगे? इस घर का मालिक जो रखणा चाहवै है, और ऊपर तै माँ बाप भी सै जो इसने सहारा दे रहे हैं। बालक बुद्धि वाली बात ना करे रे बेटा। चौधरण, समझाओ ना इसने, किसी किसी बात करण लाग रहा है यो। अच्छा, बात भी हम किसी किसी करां हां, म्हारी छोरी की जिंदगी का सवाल है, ज्यादा बोलण लाग रहे सां। साफ सुथरी बात या है, इसने आड़े तै काढ दो, ना फिर थाने तहसीले होंगे, फिर देख लो रे, माटी होंदी हांडे की थारी। तो फिर चली जाऊंगी मैं, मैं कौन सा तो कद जागी? आड़े टंडा टेरा ठा के बैठ गई तू। ए बेटा, भेज देंगे इन्हें। और इसका तो हक ए ना बनता बीच में बोलण का, कौन है या? ये तो चौधरण बना दी ने। किसे ने कोई चौधरण ना बना रख्या, यो सारा दिमाग का फितूर हो रहा है बेटा। फिर म्हारा फितूर काढ दे मौसा। फितूर काढण तो लाग रहा बेटा, बस थोड़े दिन का टाइम और दे दे, फिर इसने भेज दूंगा मैं। ठीक सै, एक हफ्ते का टेम है थारे धोरे, 7 दिन थारे और आठवां दिन म्हारा। फिर छोरी ने लेके एसडीएम के पेश हो जांगी, फिर सोच लियो थम के करना है। जब बेरा पाटा इनकी बेइज्जती होगी, नू कोन माने ये। बेटा, चाह पाणी के मैं पी राखी चाह पाणी। पी राखी थारी चाह पाणी, इसे दिन पीवां, इसे दिन म्हारी छोरी सुत्तर होगी आड़े। और बता दिए किमे दिक्कत हो तो। ठीक है बेटा, हैं? हाँ। सारी गलती थारी है बाबू, बोले क्यां तै कोनी, किमे गलती में आपां? अरे गलती में तो कोन्या, पर आगले तो मान रहे सैं, देख्या नहीं किसी किसी धमकी देवैं थे। नू तो देश मानेगा, देश की सुन के चुपचाप घर में बैठे रहियो। सब तै नीचे या गिर रही है, पड़ी पड़ी खाए जा है, आगे तै आगे काम मिलण लाग रहा है। तो या ल्या के खातर राखी है? इब तू के चाहवे है? मैं इसने बना बना पलोथणे दूंगी, या खावेगी, मैं देखूंगी? इसा काम ना होण दूं। जो फितूर तेरे दिमाग में बड़ रहा है ना, वो कदे पूरा ना होवे। फितूर मेरा ना है, वा कही है ना किसे ने, जो जिसे लखण करया करे ना, दूसरे में उसने वे ही दिख्या करे। घणा बोलण की जरूरत ना है, औकात में रह ले अपनी, मैं तू भी। मैं तो मेरी औकात में हूँ, तू देख तेरी के औकात सै, अर तू कड़े बोलण लाग रही है। अर के तेरे घर के टाइम धर के गए है एक हफ्ता का, एक हफ्ता टाइम तन्ने मैं दूं हूँ, इसका तो बेरा नहीं जागी कि नहीं जागी, तेरे बोरी बिस्तर जरूर बांध दूंगा। वो तो टाइम बतावेगा कौन जागा और कौन नहीं। क्यां ती लड़न लाग रहे सो तम? शांति रहने दो घर में। शांति तो बतेरा जी लिया बाबू, कई बात इसी हो जा है जो बताई ना जा करे, सिर्फ एहसास कराया जा है। चल, गाड़ी में बैठ के बात कर ले यार, देख लेगा यार कोई तने। क्यों, डर लगे तने किसे का? मन्ने डर कोन लगता, तेरा डर है मन्ने तो। मेरी फिक्र तू ना कर, जब मैं खड़ी हूँ ना तेरे साथ में। और मेरी बात सुन ले कान खोल के। नू बता पहला तो, कल जब मन्ने तेरे धोरे फोन मिलाया तो किसी लेडीज की आवाज आवै थी, कौन थी? तेरा दिमाग खराब हो रहा है के? तू भी जमा पढ़ी लिखी मूर्ख रह गई, अनपढ़ बरगी। वा तो एलईडी चाले थी। ठीक सै, आग लगा एलईडी के, तू मेरी बात सुन ले बस। अरे तो हाँ बोल, तेरी तो सुनण खातर आया हूँ। घर में हो रहा बहुत भुंडा कलेश। ईब के बात होगी? बात इतनी बड़ी है, हद तै लिकड़ गई। सोनू ने मेरे ते एक हफ्ता का टाइम दिया है, और एक हफ्ता का टाइम मेरे घर क्यां ने दिया है। उसने साफ साफ नू कही है, एक हफ्ता भीतर तू इस घर ते बाहर जागी। तो मैं तेरे ते एक ही बात कहूंगी, मैं तेरे ते 2 दिन का टाइम देऊँ हूँ। 2 दिन में बस मेरे ते नू कह दे, तू सारा अपना बोरिया बिस्तर लेके आ जा, आपां चालांगे आड़े ते किते दूर। 2 दिन का कोई टाइम हो के? 2 दिन का मतलब, तन्ने तो 48 घंटे टाइम दिया, मेरे ती बता। कितने दिन तक कहने लाग रही हूँ मैं? मैं कति फंस गई जब तो कह दी हूँ तेरे ते ये बात। मैं नू कहूँ, थोड़ी एडजस्टमेंट करने में टाइम लागेगी थोड़ा। मेरी सुन ले, कोई टाइम नहीं और फालतू का। 2 दिन का टाइम है तेरे धोरे, और 2 दिन पाछे जब मैं फोन करूँ ना तेरे धोरे, तो मन्ने एक ही खबर सुननी चाहिए, आ जा। समझ गए? अरे समझ गया यार, तू तो जमा फंसा के धर दे आदमी ने। नू थोड़ी होया करे यार, बता। तू तो नू चाहवै है, बस हथेली पर सरसम हरी हो जा। तू मेरे हालातां ने समझ, नहीं तो मैं अपने आप ने खत्म कर लूंगी। मेरे धोरै जीण की कोई वजह ना बचेगी। देख मधु, आज तो जबान पर मरण की बात ले आई है, मरण के बारे में सोच भी ना लिए तू। तेरे किमे हो गया तो मैं क्यां के लागूंगा? सोच, कितना प्यार करूँ तने। बस तो फिर 2 दिन का टाइम है, 2 दिन में खबर अच्छी दे दिए मेरे ती। कोई बात कोनी। इब जाऊँ मैं, ठीक है? टेंशन ना मान, चल मैं छोड़ दूंगा, बैठ गाड़ी में। के कह था काल? एक हफ्ता में तने घर तै काढ दूंगा। तू के घर तै काढेगा? मैं चली जांगी तने छोड़ के। मेरे कर्म फूट गए जो तेरे जिसे का मैं ब्याही आगी। राख लिए उस रांड ने, अर तू है भी उस्से के लायक। अर मैं जिसते प्यार करूँ हूँ ना, टीचर है वो, तू तो उसके पायां की धूल भी कोन्या। पढ़ाया करदा मन्ने स्कूल में वो, उस्से टाइम तै उसते प्यार करूँ हूँ। अर काल हमेशा खातर उसकी हो जांगी, फिर तेरे तै पैंडा छूट जाएगा मेरा। आया बड़ा मन्ने घर तै काढणिया। ना क्यों जा इब, सुन ले मेरी, तन्ने भी तो बेरा पटै। बाहर मर ले इस घर तै। काल जाती ना, तो नू कर, आज निकल जा। तेरा दिमाग ठीक सै के? के करण लाग रहा है यो? जो काम पहले करणा चाहिए था ना बाबू, वो आज करण लाग रहा हूँ। बेटा, बसा बसाया ना उजाड़्या करे। बाबू, आज ताईं मैं थारे आगे किमे नहीं बोल्या, सिर्फ आज ए बोलूंगा। जो मैं करूँ ना, मन्ने कर लेण दे, इस्से में तेरे घर की भलाई है। भाई, दुनिया ने तमाशे मत दिखावे, मान जा। दुनिया का डर तै भतेरे दिन चुप रह लिए माँ। दुनिया के करेगी? के बात होगी मधु? घर तै काढ मन्ने। क्यों? नू कर काढ देंगे। अरे बेटा, कोई ना काढता, यो तो बकवास करण लाग रहा है। बकवास कोनी करता बाबू, काढूं हूँ। हाँ, नुए रह जावांगे, इस्से की चालेगी। जब मन करे किसी और ने लेके बिठा देगा, अबे मेरी भाण के धक्के मार देगा। बाबू, इसने नू बता दे, धक्के इसकी भाण, भाण के नहीं, इसके भी लागेंगे। रिश्ता खत्म तो इज्जत भी खत्म। जै इनने अपनी जात बचाणी है ना, तो आड़े तै निकल लेंगे। हाँ, थमने कही रिश्ता खत्म हो गया, के बोलण लग रहे हो? होश में है कि नहीं? मैं तो कहण लाग रहा हूँ, क्यों बसे बसाए ने उजाड़े सै? अरे, नू ना करते बेटा। उजाड़ तो इसने पहले दिया था, जब इसने घर ना ले आया। इसे के ऊपर तो मुंह धो रहा है, या तो दिखाई बे। बेटा, जो भी सोचण लाग रही ना, सरासर गलत सोचण लाग रही। इसा कुछ ना सै। तू म्हारे खातर पहले भी थी और आज भी सै। बेटी, ये तन्ने हाथां पर राखांगे। तू एक बार मेरे गेला थाना में चाल। जब बेरा पाटेगा माँ इनने। यो तो टाइम बतावेगा, किसने के बेरा पाटेगा। टाइम के बतावेगा, गलत भी करण लाग रहे हो और हमने कहण लाग रहे हो। मैं हूँ गलत? और कौन गलत है? एक बार अपनी भाण तै बूझ, सै इसमें हिम्मत मेरे तै गलत कहण की? हाँ, है तू गलत, एक नंबर का घटिया नीच इंसान है। शादीशुदा होणे का बावजूद भी दूसरी औरत ने अपणे धोरे राखण लाग रहा। और क्या उदाहरण दूं तने? शादीशुदा? शादीशुदा तो बस इनकी नजरां में हूँ। आज तक मन्ने तेरे हाथ भी नहीं लगाया है। भाई चल तू, ये तो मैं बोलेगा, चल मैं थाने में चलांगे। रुक जा ना, के स्याणा बणे हो? के कहाणी रचण लाग रहा है? भाई, इब इस धोरे कोई जवाब कोनी, ये नुए मनघड़त कहाणी बनावेगा। सही कह है, मैं थोड़ी जवाब दे सकूं हूँ। जवाब तो वही देगा जिसने सारा सच का बेरा है। थाने में जाण तै पहले उसतै तो मिल जा, जिसके दम पे इतनी उछल्या करदी। चल भाई, थाने में चलेंगे अपन, चल। नीची नाड़ करके मत खड़ी होवे, इस्से की धौंस दिखाया करती ने। चली जा इब इसके गेल्यां। मैं कित लेके जाऊंगा भाई साहब? मैं ना ले जा सकता इसने। और मैंने बताई थी आप तै, मैं शादीशुदा हूँ पहले ही। घटिया इंसान, तने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। इतना बड़ा धोखा करा तने मेरी गैल। ओए, जो भी करणा है ना अपणा, आड़े तै बाहर जाके करो। मेरे घर का तमाशा करण की जरूरत ना है। धोखा इसने करया है? धोखा तू कर रही है म्हारे गेल है, अर इन गेल है। हम तो इन्ने गलत समझां थे, अक तन्ने दुखी राखां हैं। और तू तो इस घर के लायक है ही कोनी। आज ताईं बोलती रही हमने, मन्ने परेशान करे है, रहण कोनी देंदे। ईब ताईं मैं अपणे छोरे ने गलत मान्या करता, पर ईब देख, तेरी भाण ने के करया सै। इब कड़े मरेगा डूब के? हाथ जोड़ूं सूं, अपणी बेबे नै म्हारे घर तै ले जा। इब दे ले जाके रिपोर्ट अर लिकड़ जाओ आड़े तै। किसकी रिपोर्ट देवां, जब गलती म्हारे में है? मर ले बे, उजाड़ दिया ढूंढ अपणा। वो ना मरे, इसी औलाद तो ना हो ना तो चोखा, सबर तो आ जा। माँ जी, बाबूजी, मैं भी जाऊँ हूँ, किते और ठिकाणा टोह लूँगी। इतना सब कुछ हो गया घर में। माँ, मन्ने जाण दे। बेटी, अगर तू म्हारे घर में नहीं आती ना, तो शायद मेरा बेटा इस दलदल तै पूरी जिंदगी नहीं लिकड़ पाता। तू तो देवी बन के आई है म्हारे घर नै, अर इस देवी नै मैं ना जाण दूँ। यो घर तेरा है बेटी, संभाल इसनै। बेटा, हम नू चाहवां हां, इस घर में तू हमेशा रहवे। के कहण लाग रहे हो बाबूजी? हाँ। आपने तो बेरा है, मेरा तो कुछ भी कोनी। हम रहे नै, इतने दिन हो लिए तन्नै म्हारे धोरै, इतना हक तो म्हारा बणे है तेरे ऊपर, हैं? तेरे ताऊ ताई तै, चाचा तै मैं अपने आप बात कर ल्यूंगा, तू बस मन्नै पता दे दिए। ले चल बहू नै भीतर।